नाज़रीन अहम ख़बर मां पाकिस्तान सुपर लीग जो 7 एडिशन अॼु खां शुरू थी रहियो आहे। इफ़्तिताही मैच दिफ़ाई चैंपियन मुल्तान सुल्तान्स ऐं कराची किंग्स जूं टीमूं आमू साम्हूं थींदियूं। PSL 7 जी शुरूआत नेशनल स्टेडियम कराची में शानदार इफ़्तिताही तक़रीब सां थींदी। आतिफ असलम, आइमा बेग ऐं ॿिया फनकार फन जो मुज़ाहिरो पिणु कंदा। इफ़्तिताही तक़रीब बाद रात जो 8 वॻे इफ़्तिताही मैच थींदी, जंहिंमें दिफ़ाई चैंपियन मुल्तान सुल्तान्स ऐं कराची किंग्स जूं टीमूं पाण में टकराईंदियूं। PSL 7 जूं मैचूं ॿिनि मरहलनि में शेड्यूल कई वयूं आहिनि। पहिरें मरहले जूं मैचूं कराची ऐं ॿिए मरहले जूं मैचूं कज़ाफ़ी स्टेडियम लाहौर में खेॾी वेंदियूं। 27 जनवरी खां शुरू थींदड़ पाकिस्तान सुपर लीग जो 7 एडिशन 27 फरवरी ताईं जारी रहंदो। शोर वोर है, तोड़ जोड़ शुरू होती है परवाज़। तेरी आ गई बारी, दिखा के सानू किन्नी है तैयारी। टच दे सारे नच दे।